राजनांदगांव के गंडई पंडरिया ग्राम मानपुर के ग्रामीण मन पुलिसिया कार्यवाही म सवाल उठावत गंडई किसान नेता खम्हन ताम्रकार के नेतृत्व म गंडई एसडीओपी ल मोहगांव पुलिस थाना के खिलाफ शिकायत करे बर पहुंचिन, जिहां ग्रामीण मन आरोप लगावत बताइस के कुछ दिन पहिली बलात्कार के नियत ले ग्राम मानपुर के महिला के घर म घुसइया संतु यादव के खिलाफ कार्यवाही करे ल छोड़ मोहगांव पुलिस ह घटना के 3 महीना बाद तीन निर्दोष ग्रामीण मन ल मारपीट के आरोपी बनावत मामला दर्ज कर दिहिस, जबकि ओमन घटना स्थल म मौजूद नइ रहिन। ये मामला ल लेके ग्रामीण मन एसपी के नाम म एसडीओपी गंडई ल ज्ञापन दिहिन। ग्रामीण मन बताइन के आरोपी संतु यादव आदतन अपराधी प्रवृत्ति के हे। ओह पहिली घलो गांव म कई बार मारपीट अउ महिला मन ले छेड़खानी करे हे, जेकर मामला पुलिस थाना म दर्ज हे। पाछू कुछ दिन पहिली रात 11 बजे ओह नशा म धुत महिला के घर म घुस के बदसलूकी करिस। ग्रामीण मन संतु यादव के खिलाफ कड़ा कार्यवाही करे ल लेके ज्ञापन दिहिन। जल्दी कार्यवाही नइ होही त थाना के घेराव अउ आंदोलन के तियारी हे। 23/9 के मामला हे, जेमा संतु यादव नाम के जेन रहिस हे, ये नवयुवक, वो महिला के साथ छेड़खानी करे बर ओकर घर में घुस गे रहिस हे। ये मामला में ओकर महिला मन मार पिटाई करिस, जेकर वो मन ह अपन जुर्म ला कबूल भी करिस। लेकिन 3 महीना के बाद पुलिस एमा गलत कार्रवाई करते हुए गांव के ही तीन लड़का मन के नाम से ला अउ जोड़ दिस, जेकर खिलाफ में पूरा गांव आक्रोशित हे, पूरा क्षेत्र आक्रोशित हे। साथ ही साथ एक बात अउ कहना चाहूँ ये मामला में कि अगर कोई व्यक्ति शराब पी करके अकेले महिला के घर में घुसत हे, तो अपराधी वो घुसने वाला व्यक्ति है कि मारने वाला महिला है। चाहे हमर घर के बात हो, तुम्हर घर के बात हो, ककरो घर के भी अगर महिला जेन है अपन इज्जत आबरू रोके बर, बचाए बर अगर कोई भी व्यक्ति पर मारत है, तो ये मोर हिसाब से मारपीट के श्रेणी में कहो या अपराध के श्रेणी में नहीं आए। हमन कल एकर कारण ज्ञापन दे बर गे रहेन या चेतावनी दे बर थाना में गे रहेन कि जेन तीन झन के तुमन गलत रूप से नाम जोड़ करके किसी में दबाव में या जेन भी कारण से जोड़े हो, ओकर नाम ला वापस लेना है और नहीं लहू तो निश्चित रूप से गांव वाले के साथ में मिल करके एक कड़ा आंदोलन और सड़क की लड़ाई पुलिस प्रशासन के खिलाफ में लड़े।